मौजूद अचो त किताब पढ़ूं सिलसिले जे 196 ॾींहं अॼु 4 मई 2020 ईस्वी ते हाज़िर आहियां हुसैन सارنگ। यादि रहे त हीउ सिलसिलो असां 22 अक्टूबर 2019 ईस्वी ते शुरू कयोसीं। हिन सिलसिले में 8 किताब पढ़ी चुका आहियूं ऐं 9 किताब जेको अभ्यास हेठि आहे उनजो उनवान या नालो आहे अंदर املھ। ही मोहतरम साईं हैदर लग़ारी साहब जो लिखियल आहे। ही किताब मई 1998 ईस्वी में न्यू फील्ड्स पब्लिकेशंस टंडोवली मोहम्मद हैदराबाद सिंध पारां छपायो वियो। ही किताब 15 अप्रैल 2000 ईस्वी ते पढ़णु शुरू कयोसीं ऐं हींअर जेको मज़मून असांजो हलंदड़ आहे पढ़ूं पिया उनजो उनवान आहे लतीफ जी हयात बख़्श जमालियात। यादि रहे त अॼु सिंध जे अज़ीम सूर में शहीद आज़म राजा ॾह जी वरसी आहे 10 रमज़ान जे करे। हूअं ईस्वी सन मुताबिक़ 20 जून 712 ईस्वी आहे, पर अॼु बि उनखे वरसी तौर ते मल्हायो वञे थो या उन में शामिलु कयो वञे थो। उन करे अॼु जी जेकी अभ्यासी वेक आहे उहा महाराजा ॾहार खे अर्पिजे थी, उनजे नाले कजे थी। ऐं अॼु लतीफ़ जी हयात बख़्श जमालियात जेका हिन किताब जे 96 सुफ़े खां शुरू थिए थी, उहा लिखत उहो मज़मून ऐं अॼु जेको आहे 116 सुफ़े खां उनजे खे पढ़ूं था। उनजे ॿिए जेका पैरा में हिकु लम्हे जी कैफ़ियत ॿिए लम्हे जी कैफ़ियत खां मुख़्तलिफ़ थी सघे थी। अॼु जी मंज़िल ऐं मक़ाम जो कैफ़ सुभाणे जे बहितर या मुख़्तलिफ़ मंज़िल ऐं माॻ जी कैफ़ खां जुदा थिए थो ऐं उनजो अक्स ऐं तिर्ज़ एहसास उनजे ताबियो थींदा। ही असांजा जदीद ॾाहा अलाए कहिड़े सियारे तां लथा आहिनि जे चवनि था त हाणे 21 सदीअ में असां लतीफ़ खां हथ ॿधी मोकिलाईंदासीं। लतीफ़ असांजी तरक़ी ऐं इर्तिक़ा जे जदीद तक़ाज़ाउनि जो हाणे साथ न ॾेई सघंदो। अफ़सोस जो मुक़ाम आहे माण्हू फ़लसफ़े जा ॿचार बाब इमरानी नफ़्सियात जो अणपुरो निसाब ऐं जदीद साइंसी मौज़ूअनि ते हिकु अधु किताब पढ़ी छिलकी पवनि था। मुंहिंजा ख़ूबसूरत साईं अमी भले लतीफ़ खां बिना हथ ॿधण जे ई मोकिलायो, पर लतीफ़ उनजे फ़िकिर ऐं फ़न जी जोहरी तवानाई ज़रूरु अव्हां जो पीछो कंदी। अव्हां जो इरफ़ान ख़ुदशनासी ऐं हुस्न शनासीअ जो इदराक जॾहिं बलूगत खे रसंदो तॾहिं अज़ ख़ुदि अव्हां वरी लतीफ़ ॾांहुं मोट खाईंदो। हू अव्हां ऐं असां सभिनी जो मोहसिन आहे, उस्ताद ऐं मुर्शिद आहे। हुन वटि अव्हां खे आछण लाइ एतिरा त सेहतमंदी ऐं सेहतयाबी जा पैमाना ऐं पैराया आहिनि जे 21 सदी त छा पर जुगनि सदा जुग उहे अव्हां जे वक़्त ऐं तख़्त जा ज़ामिन आहिनि। हिन खां मुंहुं फेरे ऐं मोकिलाए अमी रोशनीअ जी शुआ ऐं शोले जी हरारत खे पुठी राती बीहंदा। पक ॼाणो त ईअं करे अव्हां को लाभ हासिल न कंदा, बल्कि वॾे घाटे में वेंदा। बाग़े किथे पंहिंजी शनाख़्त विञाए वेहंदा त उहो तज़ाद जो बहरान पंहिंजे मिलनी तनुवात सां जहिड़ो कर हिकिड़ो आलमगीर क़दुरु आहे। मसलन ही कहिड़ी न अजीब वारदात ऐं हिकिड़े नुक़्ते नज़र सां हक़ीक़त बि आहे त इल्मु माण्हुनि खे मुझायो बि आहे ऐं माण्हुनि खे दग बि लातो आहे। जीअं लतीफ़ चए थो, घंघरिया घण ॼाण मूड़ी मत मुहाए वया गजी वीर में पया मुंहुं मुहिराण अॻियां पोयां टाण वया वीचार विसरी। वरी जीअं बुले शाह बि चयो, इल्मो बस करी ओ यार अलफ़ तरे दरकार इल्मो बस करी ओ यार। अॼु बि हैरत अंगेज़ हवालो इहो त क़ुर हिदायत करे थो ऐं उन मां के माण्हू गुमराह बि थियनि था। क़ुर पंहिंजे लाइ पाण चवे थो, युज़ल बिही कसीरा व युहद बिही कसीरा व मा युज़ल बिही इल्ला फासिकीन। त उहो कहिड़ो इसरार आहे, उहो कहिड़ो बहरान आहे। आख़िर चङाई मदाई सूंहं कुझाई ऐं सही ग़लति जी के कतई मुतफ़िक़ अलहर मयार आहिनि बि या न आहिनि। ॾाह बि का मुहलिक ऐं मज़मूम थींदी आहे। लतीफ़ चयो, ला ॾाही मथियां। वरी उनजो ॿियो रूप इहो त हुज हुशियार ख़बरदार तिरकण आहे तड़ में। त ही ॾिठा वेठा तज़ाद माण्हू कीअं ऐं छालाए पाण सां खयों थो हले। ॾिसो कीट्स चयो, हुस्न हक़ आहे ऐं हक़ हुसन।
ब्यूटी इज़ ट्रुथ एंड ट्रुथ ब्यूटी। कहिड़ो न सलीके वारो जुमिलो क़ाबिल दाद ऐं क़ाबिल दीद सूरताल आहे। मगर हिकु जापानी दानशवर जी ॻाल्हि ॿुधो जेको चवे थो त सच विरले सुहिणो लॻे थो ऐं सूंहं विरले सच साबित थिए थी। त इहो रायो ऐं ज़ावियो बि ॾाढो क़ाबिल दाद ऐं क़ाबिल गौर आहे। अव्हां मां के दोस्त ईअं सोचींदा त पोइ इहा त का ॻाल्हि न थी, पोइ भला माण्हू कंहिं फ़ैसिले ऐं आख़िरी नुक़्ते ते कीअं पहुचंदा। मगर छा कजे जो हयात ऐं काइनात में किथे बि को फुल स्टॉप न आहे, सिर्फ़ु कम आहे, अधु दम आहे, पूरो दम न आहे। सफ़र में सिर्फ़ु अधु साहियूं आहिनि, मुकमल साई किथे बि न आहे। इन तनाज़र में किथे बि का बि शइ आख़िरी न आहे। हर हंधि हर वक़्तु हर मंज़र ऐं हर मज़र नित नओ आहे। इश्क कहता है दो आलम से जुदा हो जाओ, हुस्न कहता है जिधर जाओ नया आलम है। न का इब्तिदा अब्ददी न का इंतहा। इहो बि सही आहे, मगर वरी बि सुवाल आहे त हर माण्हू असां मां हर हिकु कंहिं हक़ीक़त या सदाकत खे ईमानदारी सां मञण ऐं क़बूल करण जी कहिड़ी मयार ऐं कसोटी ते बीठल आहे। हिन जी ज़ौक़ हुसन जी नब्ज़ जी रफ़्तार केतिरी क़दुरु मुतवाज़िन आहे। हिन जी पंहिंजी तफ़हीम ऐं तस्दीक जो घेरो ऊंधाई या ऊचाई केतिरी आहे। हक़ीक़तूं ऐं सदाकतूं नंढियूं वॾियूं थींदियूं आहिनि। हुनजो ॿियो मतिलबु इहो आहे त असीं इंसान नंढा वॾा हूंदा आहियूं। असांजा ज़ाविया परख परूर ऐं मुशाहिदे जा मयार नंढा वॾा हूंदा आहिनि। असां में मफ़हूम ऐं माना कढण जी लियाक़त जी सघ घटि वधि हूंदी आहे। लतीफ़ चयो बुलंदे ॿूड़नि खे के हाथ हथ विझनि, पसो लॼ लतीफ़ चए केॾी खे कखनि, तोड़े कंधीअ कनि ना त साण वञनि सीर में। त लतीफ़ लाइ सचाई जो हुजाण बन कुशादो बि थी वियो ऐं निरालो बि। हुन वटि जंहिं मज़र खे इंसानी क़दुर सां मिलाइण ऐं ॻंढण लाइ जा दीद बीना आहे, उन जे आॾो असां पारां केतिरा माण्हू निस्बत नाबीन ऐं बेदीद आहियूं। छा कजे उहो ईअं ई थिए थो ऐं थींदो आयो आहे। ऐं इहो अख जो फेर बि आहे ऐं परख जो फेर बि। जीअं जुगा पाई झोल में ईअं न मरनि मछ, सबर धार समुंड जा के राहो रंगी रच ही छारूं ऐं छछ अञा उगाह थियूं। जीअं ककर उभ में तीअं डूंगर ॾेठ, मूं तां तहीं हेठि पेर निहारियो परीअं जो सूर ऐं सोस। नंबर ॿियो जमाल ऐं जलाल पहिरियों हिसो ऐं ॿियो हिसो हिन मज़मून जो सूर ऐं सोज़। आतश या बाहि ऐं उनजो सोज़ लतीफ़ जो सभ खां वधीक पसंदीदा अंसर ऐं लका आहे। संस ॿियो सभ खां ताक़तवर आरफ़ाना वञाण आहे। सूर दर्द ऐं पीड़ा उन लिहाज़ खां हू ख़ुदीअ जी तरबियत ऐं सिहत लाइ दर्द जे अहया जो वॾो मुबलग आहे। इन निस्बत सां दाइमी अज़तराब हुनजो मुस्तक़िल ऐं मौसर इस्तारो आहे। सदा आहे सूर जी वाढोड़ियुनि वाई। त लतीफ़ सूर ऐं सोज़ में ख़ुदीअ जे कताफ़तनि ऐं ग़लाज़तनि जे तस्फ़िये जी जोहर खे कार फरमा थो ॾिसे। सदा विझमि सूर जी अॻियां कोहियारी, जो निजिस निगारी सो पुनूअ विधुमि पांद में। इहे ॿई यानी सोज़ आतश ऐं सोज़ सूर अहिड़ा वञाण आहिनि जिन में लतीफ़ जे फ़नी मेराज तोड़े इरफ़ान जे उमक ऐं उफ़क़ खे पूरे जाह ऐं जलाल सां जगमम कंदे पसी सघिजे थो। धों धों धमण वार अॼु आॻिणियुनि जी ॿारी मच मज़ाद जो ओतियाई अंगार, धूजा थी धार जो कचो रुक कणियूं थिए। मच ऐं सच लतीफ़ वटि हिक ॿिए जे मुतबादिल रहंदा आया आहिनि। फिरी पतंग आया मिड़ी मथे मच, ओॾा थिया आग खे सड़िया मथे सच, संदा गिचनि गिच वीचारनि विञाया। मच ऐं सच ॿई असल खां रोशनी रहनुमाई जी मुश्तरक अलामत रहिया आहिनि। लतीफ़ इन कैफ़ियत खे ॾाढी ख़ूबसूरत सां ॿिनि सिटनि जो नज़र कयो आहे। खाया तन खटियो अझाण औंदाह जिन अंदर ॿरे बाह सद तनी खे सबका। साॻी रीति हू सूर ऐं सच खे हिक ॿिए जो मुतबादिल करे थो पेश करे ऐं सूर खे सिहतयाबी ॼाण थो सम्झे। मथिया मथे मच ॿरियमि ॿारोचनि जो, मूंखे ताना तॾीं जान पुरणी सच, अमड़ ओरे अच त सिट सुणाए सूर जी। सुर जनी खे सरी तन सिहत। सूर ऐं दर्द जी कैफ़ियत लॻभॻि सभिनी फ़लसफ़नि में इंसानी इर्तिक़ा जे नज़रियनि ऐं जमालियात जे तफ़सीरनि ऐं ताबीरनि में हिकिड़ी मोतबर ऐं क़ाबिल क़दुरु वथ जी नस्बत ऐं हिसे सां मौजूदु रही आहे। वजूदी फ़लसफ़नि वटि उन में
यानी आरफाना क़दुरु क़ीमत आहे। हू दर्द एंग्विश जी नफ़्सी वारदात खे इंसान लाइ इरफान ऐं इदराक जी निस्बत ऐं सनद तौरु मञींदा आहिनि। मगर हिकिड़ी अजीब माजरा इहा आहे त दुनिया जो मशहूरु अमन परस्त गैर वजूदी ऐं ला मज़हबी फ़िलासफ़र बर्ट्रैंड रसल बि अमन जी थकाईंदड़ तलाश जी डिघे सफ़र खां पोइ पंहिंजी उमिरि जे आख़िरी हिसे में ख़बर नाहे शऊरी या नीम शऊरी तौरु दर्द जे वजूद जी अहमियत खे कीअं थो बयानु करे। Through the long years, I sought peace, I found ecstasy, I found anguish, I found madness, I found loneliness, I found solitary pain that grew the hurt, but peace I did not find. Now old and near my end, I have known you, and knowing you, I have found both ecstasy and peace. I know rest. After so many lonely years, I knew that life and love may be. Now I sleep, I shall sleep fulfilled. इते कम अज़ कम एतिरो त वाज़िह थिए थो त अमन जहिड़ी नस्ब लाइन ॾांहुं वधण ऐं उनखे माणण जी लाज़मी तमहीद बि दर्द तन्हाई ऐं जुनून जूं वारदातूं आहिनि जिन मां जनाब रसियल जहिड़ी अकुलियत ऐं तजुर्बत पिसंद खे बि गुज़रणो थो पवे त अकेलाई दर तन्हाई जी संगत ऐं सरगुश्त जहिड़ो कर कंहिं बि हक़ीक़त जी मुतलाशी लाइ लाज़मी आहे, पोइ चाहे उहो लतीफ़ वांगुरु हुस्न ऐं शऊर जी कंहिं अनंत अज़ली माख़ज़ जो क़ाइल हुजे या रसिल वांगुरु उनजे क़ाइल न बि हुजे। इन सरमाए खां सवाइ को बि तालिब जहिड़ो कर भला सखणो बेसरो सामान ऐं ठलो ठांठो आहे। सुण त सोज़ पिराए आव चयईं अॼु ॿोली ॿी न सिखिया पाणा चवंदे भॼ वाॼी वट मां वंझ ॿुध त ॿिया ई लहे। अॼु खां लॻभॻि 2500 साल अॻु दुनिया जे मशहूरु ऐं मुंहिंजल नक़ाद ऐं ॾाहो यूनान जो मुफ़क्किर अस्तू पंहिंजे दौर जे फ़नी इल्मी वरसे जे इल्मीअ किरदारनि जी सफ़त अलम ऐं दर्द जी तारीफ़ करे थो। संदसि हिकु शाइर जो बयानु हिन लफ़्ज़नि में कयो आहे। His taste of great tragedies, its power to cleanse the beholder's emotions through pity and fear which is awakened in them. अॻिते हली उहो साॻियो एडिटर ऐं मुतरजम पंहिंजी तारीफ़ी कलमात में शेक्सपियर जे ड्रामनि जी किरदारनि जी उन साॻी दर्द ऐं अलम जी सिफ़त ऐं उन जी कारसाज़ी खे हीअं थो पेश करे। Lear, Hamlet, Othello, Macbeth, and Richard II, all men of innate dignity and high position, have their eyes open to things in themselves and others to which they had been blind, and plunge therewith from greatness down to misery. The spectacle of their downfall creates in us for the moment a sense of being clean from the trivial and mean. Reference Samuel Henry Butcher on Man in the Universe Poetics. अलमन ऐं दर्द जे दास्ताननि जी फ़नी इज़हार में बसीरत अफ़रोज़ी ऐं सीरत साज़ीअ जी सलाहियत खे अयामनि खां महसूसु कयो वियो आहे। दर्द ऐं सोज़ फ़र्द जी शख़्सियत जी तमीर ऐं तोसीम अहम किरदारु अदा कंदो रहियो आहे। इन ज़रिए ख़ुदशनासीअ जा केतिरा ई मरहला माण्हू तय कंदो रहियो आहे। लतीफ़ खे बाग़ी किरदार बेहद पसंदि आहिनि छाकाणि त बग़ावत हयात जो हिकु ज़िंदा ताबंदा क़दुरु आहे। उन में जिद्दत जुरत ऐं शजाअत जा जोहर परहान आहिनि। इन तरह बग़ावत इर्तिक़ा ऐं तरक़ी जी ज़मानत आहे। हिन हर सचे ऐं जुरतमंद सूफ़ी वांगुरु रवायतुनि जी बेसू तक़लीद जमूद खां लतीफ़ खे नफ़रत आहे। हू अहिड़ियुनि रवायतुनि हयातुनि ऐं अदागनि खां बेज़ारी जो इज़हार करे थो जिन मां ताबनाक सुफ़त ऐं सीरत साज़ी जा जोहर निकिरी चुका आहिनि ऐं बाक़ी वञी हिकिड़ी ख़ुदि फ़रेबी नुमाइशी मजहूल तस्कीन जा मुहलिक ऐं तबाह कुन जरासीम बचा आहिनि। चवे थो सिर नवायो सिजदा करी तन तवाज़े न तो हुजो मणको मन जो सहजा सारी न सो कूड़ा थींदो न को ढूणे फूके फ़ाइदो। ॿियनि फरमाए थो अखि उल्टी धार वह उबतो आमसी
जे लहवारो लोक वहे तूं ऊंचो वहो भार मंझां नोच निहार पर पुठीरो पिणीअ खे। साथ सलामत सन सलामत हुसैन सारंग मुटकी सिंध। मौजूद